सेना लेके हमला बोल देनी और लड़ाई लाग गई राक्षसन से, रावण से लड़ाई लाग गई। बबुआ अरे कहानी कहानी, अरे कहानी कहानी कहानी, अब सुनी तनी आगे के कहानी, अब सुनी तनी आगे के कहानी। रामाय रावण में युद्ध भइले भारी, रावण राम में युद्ध भइले, अरे देखो ले न पानी, अरे सुनल हम बानी कहानी। अब सुनी तनी आगे, अब सुनी तनी आगे कहानी। लड़ाई के मैदान में रावण और रामा दल आमने सामने बाण चले लागल। लास्ट में जब भगवान राम रावण के वध कर देनी, धरती पर जब गिरल तो जेगा बरगद के पेड़ अररा के गिरेला धरती पर गिर गई। भगवान देखनी कि रावण गिर गए लड़ाई के मैदान में, लक्ष्मण के बुला के कहने के लक्ष्मण सुना, रावण बड़ी वीर रहा, बेचारा जमीन पर गिर गई, कुछ जा मरे के समय में रावण से कुछ शिक्षा ले लो। तो लक्ष्मण गए मरे के बेरा कहत रहे कि रावण तार लोहा हमने के मान गई, लोहा मान गई, हम तारा से कुछ उपदेश लेवे के चाहता नहीं। तो रावण मरे के बेरा भी उकर करीज के देखी ढिठाई, कहते करे मूर्ख ते हमरा से शिक्षा लेवे लायक बाड़े, तने के तीनों मूर्ख बाड़ा सो, ते शिक्षा लेवे लायक बाड़े। जब तोर भाई राम कहले ती कुटी में सीता जी के रक्षा करी हो, ते काहे रक्षा को छोड़ के चल गए वन में हमरा के खोजे। तजे अपना भाई के ते अपना भाई के वचन के पालन न कइले, का हमरा बात के ती इज्जत करबे, तोरा के शिक्षा ना दे। हऊ जन तोर भाई राम बड़े उहो मूर्ख बा, उहो शिक्षा लेवे के लायक नहीं के। जब जानत रहले जे सीता के रावण चोरौले नहीं के, माया रूपी सीता के लेके गइल बा, नरलीला कइले बड़े, तो बेमतलब के सीता कति काहे रोत रहले, काहे रोत रहले, मूर्ख कहीं के। हाई बड़ी जानकी इहो मूर्खे बिया। अरे जब देवर लक्ष्मण रेखा खींच दिले कि देखो भाभी रेखा से बहरी नहीं जाए के, अब बाहर ना जेबू तो दुनिया के कोनो ताकत तरह के छुई ना, तो उल्लंघन काहे कइले, उल्लंघन काहे कइले, देवर के मर्यादा को उल्लंघन, रघुकुल के मर्यादा को उल्लंघन काहे कइले। बाहरे रावण बाहर। तब राम जी से सवाल करता कि राम सुनो, ये बताओ कि तू जीतल कि हम जीतनी हो। राम कहले कि हम मरले बानी। रावण कहले कि चुप मूर्ख कहीं के, हम जीतले बानी। जब तक ले दुनिया में खड़ा रहनी हा, तब तक ले तरह के लंका में चढ़े ना देनी हा, और लंका में आज चढ़ल वाला को बात तो धरती पर गिर गई। हम एहू जी जीत गईनी, आ तू हमरा के मरले बाड़ो, आ तहार मारल आदमी तोरेला मरेला ना। हम वो जगह पर जाता नहीं जहाँ के दुनिया के तहार बाप राजा दशरथ गइल बड़े, तहमा जाके बगल में सीट पर बैठो। एहू जी जीत गईनी, ओहू जी जीत गईनी, बोली तो मरुवत ना हो। एहू जी जीत गईनी, ओहू जी जीत गईनी। वाह रे रावण वाह। ऐसे लोग कहले कि जोर जर गई, लेकिन अब जब रावण का राम जी मार देता रहे, हनुमान के बुला के भगवान कन के हनुमान सीता बाड़ी अशोक वाटिका में,
और सीता बड़ी गम में बाड़ी, बड़ा रुआ तारी। सीता के बुझा गइल बा कि अब हम लंके में रह जाए, अयोध्या ना जाए। इससे तू जाके सीता के खबर सुना दो कि रावण मर गइल बा, राक्षस के संहार हो गइल बा। जानकी चिंता मत कर, जितना जल्दी हुई तारा के लंका से हमने को अयोध्या लेके जाए। हनुमान जी पहुंचले, कहले कि जो आदेश मलिकार के। जय श्री राम कह के अशोक वाटिका में उतरले। माता जानकी देखली तो रोवे लगली। कहले ये कहा हनुमान, भगवान हमारे के साथ विसार दिल बनी, तने और मेन के उठाओ बाबू, तने मेन कर उठाओ, हे बक्सन में उठाओ, एल तन छटक रखो करा के बोले में आराम रहला। ही हनुमान, तू हमारे प्राण बचावे का दिया गइल बाड़ो ना, तो ये प्राण बचावे के चाहत नहीं की। कल की माता रुआ चिंता मत करी, जितना जल्दी हो कर लंका सामने के लेके जाए। कहली कि ना हनुमान, तू हमरा के बचाओ तारो। हनुमान एक बात बताओ, हमार मालिक कैसन बानी, देवर लक्ष्मण कैसन बाड़े, भगवान का में याद आई लेकिन ना, और भगवान हमारा के लंका में छोड़ दे कि लंका से लेके जाए। हनुमान, अरे कब मिली है करुणा निधान हनुमान तनी, अरे हमसे बताई देता हो। कब मिली है करुणा निधान हनुमान तनी, हमसे बताई देता हो। कब मिली है करुणा निधान हनुमान तनी, हमसे बताई देता हो। हनुमान देखा तबला ने के बोला, तबला खोला। हनुमान, उनका वियोग में बहुत दिन रहनी, उनका वियोग में बहुत दिन रहनी, सहे के न बोली एकर बोली लेखन सहनी। कैसन बा विधि के अरे विधान हनुमान तनी, हमसे बता देता हो। ए हनुमान, जाके कह दिए जब प्राण अंतिम हमार चलता, हमारा तरफ से बाई नहीं हो रोबत रोबत सुखल अखियों के लोराबा। कहले गौतम तूफान हनुमान तनी जाके बता देता हो। कहले गौतम तूफान हनुमान तनी हमसे बता देता हो। हनुमान, भगवान शायद हमरा के विसार देले बानी, अब बर्दाश्त नहीं के होती। हनुमान बर्दाश्त नहीं के हो किया चार, अरे भीजी कोइले बा, अरे नए नामा के नीर से कहती हा रघुवीर से। किया चर भीज गइल बा नैनवा के नीर से, कहती हा रघुवीर से।
सुनाई दीहा अरे लखन बबुआ वीर से ई बात सुनाई दीहा देवर लखन वीर से कह दीहा रघुवीर से दया जन भीज गइल माने नामा कनीर से कह दीहा रघुवीर से चाचा जी की तरफ से 100 रुपया पुरस्कार श्री मोहन गुप्ता जी 100 रुपया दिल बने गार्जियन बनी हम गार्जियन के प्रणाम करता इतना बात हनुमान जी चुपचाप सुनता कल की माई रोई मत माई रोई मत अरे बेटा के जियल धीरकार बाबे जाना बेटा के सामने माई के आंख से आंसू गिर गई वो बेटा के दुनिया में रहल बिल्कुल बेकार बा अपने से कम हो जाता तो नहीं बढ़ाओ तब हनुमान जी कहले कि माता अरे वैसे खुशखबरी सुनाओ के चाहता नहीं खुशखबरी कौन खुशखबरी माने हमरा के कह के तिहा देता रहे के सीता जी जा अब हम जियब ना अब हम मर जाए के चाहता नहीं कहली कि माई चिंता मत करिए को खुशखबरी लेके आइल बानी अरे खबरिया सुनाए माई अरे खबरिया सुनाए माई आज के समरिया के कहा आज के लड़ाई में कुछ भइल बा का कहली कि माई तू एकदम आनंद हो जाए सुन के खबरिया सुनाए माई आज के समरिया के खबरिया सुनाए माई आज के समरिया के माँ राम नाराई दस कंदरा तताई का रावण बानो कहली कि माई रावण राई दस कंदरा तताई अपने हाथे नाथ कइले अपने हाथे नाथी कइले अरे कुलवा के सफाई आज के समरिया के खबरिया सुने माई आज के समरिया के खबरिया सुने माई आज के समरिया के सीता कली के ना हनुमान इन्हें के हो सकत रावण रणवीर का मर पति के मर रहे हो को ई बात झूठ बा जेकरा 20 को हाथ हमारा स्वामी के 2 गो हाथ जेकरा 10 को मुड़ी उसन व्यक्ति के कैसे हमारा मालिक मार दे कहले कि माई विश्वास करी ओ करदा ससी सवा कटाइल भुजा बीसवा ओ करदा ससी सवा कटाइल भुजा बीसवा ए माई लेकिन रावण जब गिरल धरती पर तो का कहिए माता अरे काटल पेड़ जोस अरे गइल भाराई आज के समरिया के खबरिया सुने माई आज के समरिया के खबरिया सुने माई आज के समरिया के माता खुशखबरी हम कि रावण मरा गई रावण मर गई हमार पति रावण के मार देनी तू तो ऐसा समाचार सुनल हनुमान
कि कौन ऐसा संपत्ति हमरा नहीं के लोकत की दे दी तो बराबर हो जाओ। हम का दिए खुशखबरी सुनावला के, का दे दी हनुमान तोहरा के, अरे का दे दी हनु कान सुनावला कि रावण मुअले ऐसन खुशी महान, तीनों लोक में अरे लौकत नहीं जे देख के करी सम्मान तोहरा के, का दी तरह के खबर सुनावला के। लेकिन हनुमान हमरा लगे बात तो ना तरह के दे देता नहीं कि राम भगति में अरे भी जल रहब देता बानी है वरदान। जब जब नारायण के जन्म हुई तब तब हनुमान तारा भगवान से दर्शन हुई कि राम भगति में अरे भी जल रहब देता बानी है दास गई तरी बबुआ अरे कवि लोहरी अरे कहत बड़े गोहरी अरे त्यारा रहिए गौतम तूफान तोहरा के, क्या हनुमान। लेकिन ही ना बतौलो कि भगवान हमारा विषय में का सोचता नहीं। कल के माई अब देरी नहीं खे, कल के हनुमान जाके कहते अब रोवत रोवत आंख से भी आंसू सुख गइल बा, अब दुख सहत सहत बर्दाश्त के हो। रावण मर गइल तो हमारा विषय में भगवान से तने कहियो कि हमरा के जल्दी बुला ली, अनाथ आत्महत्या हम करी। हनुमान कली कि माई रुआ चिंता मत करी, जितना जल्दी हो के हमार मालिक रुआ के अवश्य लंका से लेके अयोध्या में जाए। राम के लगे पहुंचले हनुमान और रुए लगले हनुमान जी। भगवान राम कनी के हनुमान रुवत काहे बाड़ो, तू तो खुशखबरी लेके गई रहा जानकी लगे, तारा आंख से आंसू कहले कि भगवान ये आंसू गिरे के कारण बा, अब हमरा से बर्दाश्त नहीं कर का कोनो बात भइल बा का जानकी के। कहले कि मालिक अरे बिहाने निकली जई है अरे जाना मालिक, रात केहुआ कट जाओ तो बड़े बा, बिहने तकले माई सहित प्राण अपन त्याग दिए। बिहाने निकली जई है अरे जाना रे तब का होई देखे तारा साना। भगवान माता बिहने ले मर जाइए, रात कट जाओ तो ढेरे बा, बिहाने निकली जई है जाना मारे तब का करब देख तारा साना। मालिक अखिया से दिखनी करे जावा के घैया, रौरा बिन सिर की हो गई सीता मैया। मालिक
दर्द बर्दाश्त नहीं केहू अखिया से दिखनी करे जावा के घइया रउआ बिन सिर की हो गई सीता मैया पानी बिना सूखे अरे जैसे पानी बिना सूखे जैसे धाना मारे तब का करे देख तारा साना अगर हमारा के चेला समझता नहीं तो हमारे एगो चिरौरी बा हमारा तरफ से बा निहोरा रवत रवत सूखल अखियों के लोरावा अरे तूफान तब का कर देख दारा सारा तब का कर देख दारा सारा तब का होई देख दारा सारा तब का करब देख तारा साना भगवान कने के हनुमान चिंता मत करो अब वो लंका के राजा के रहे विभीषण जी रावण के मर गईला पर राम जी राजा बना दिले विभीषण जी के विभीषण जी के भगवान बोलौनी कहनी के विभीषण महाराज अब रावण के बाद रउआ राजा बानी और ए राज के मालिक रउआ बानी इस रउआ जाई माता जानकी के लिए आवे अशोक वाटिका में अब अशोक वाटिका से माता जानकी के बुलावल जाता आ रावण के जन पुष्पक विमान रहे वही पर सब लोग सवार होता वैसन विमान रहे गुप्ता जी जे जितने लोगों पर बैठे उतने सीट खाली बा और मन के गति से चले मन चाहे दे कि दिल्ली तो दिल्ली मन कह दे जे बम्बे तो बम्बे और जितने पैसेंजर बढ़ जात उतना सीट खाली है बा वही पर राम लक्ष्मण सीता विभीषण जी नल नील जामवंत हनुमान सबे विराजमान भइल आ वहां से विमान लंका से उड़ल सीता जी रुआ तारी कहली कि स्वामीनाथ ई कैसे लड़ाई रुआ जीत गई हा तो भगवान सीता के समझाओ तनी कि देखो सीता ई रथ चलता हम तार के बताओ तनी जे केजी कौन स्थिति में लड़ाई हम लड़ले बानी नीला रे गगनमा से अरे नीला रे गगनमा में अरे उड़ला विमानमा देखो हो सिया जी सीता देखो देखो हो सिया जी ई हराना माया देखो हो सिया जी ई हराना देखो सीता सीते देखो नीला रे गगनमा में उड़े
देखो हो सिया जी सीते खड़े हो देखो हो सिया जी इहरा नाम हाउ जगह देखो अब गुप्ता जी चैनल वाला के नहीं कहो हाउ जगह लोग तनु मेघनाथ के बरले हुई जा लक्ष्मण लाला नामा देखी बड़ के करा के कह जाला जेकर बड़ विचार होला राम सबकरा विषय में परिचय कराओ तनी कि देखो सीता हो जा फलाना फलाना का मरने हो जी फलाना फलाना का मरने चिलाना चिलाना का मरने आपन जब कहे के बारी आई तब भगवान कन के देखो हो जब जग लगता वही जी रावण और कुंभकर्ण दोनों भाई मरइले अपना कहे के बेरी भगवान अपन बड़ाई नहीं की कह भाई के बड़ाई कह देनी नन लीजा मंद के कह देनी हनुमान के कह देनी अपन न मराई तो कह देनी हो ही जी आ रावण आ कुंभकर्ण दोनों भाई मरइले भगवान ने की कह के हम मरनी गुप्ता जी ओ जगह पर यदि हमनी ऐसा व्यक्ति रही तो सब करा के कहे के पहले कह दे देखो जगह तक हो जी पूरा चहल रह होई जमरोइले कुंभकर्ण रामानामा देखो हो सिया जी इहरा नामा देखो हो सिया जी इहरा नामा दानवा रथ लंका से चल दिला अयोध्या खातिर अब न राजा दशरथ रानी के कई के वचन दिले बाड़े कि 14 वर्ष राम के वनवास हुई आ 14 वर्ष में एक दिन बाँचल बा उन्हें भाई भरत जमीनी के अंदर आसन मार के अतना रुआ तरह साधु बन बन के जाटा इतना न हो गइल बा कि जाटा रोड बन गइल बा ऊपर लोग लात धक चलता बारे भाई इंतजार में अब सोची कि इंतजार के घड़ी कितना लंबा होला एक दिन बाँचल बा भरत जी सोचता रहे कि अभी एक दिन बाँचल बा भैया कर मतलब हमरा से नाराज बड़े हर माई कहे ऐसा वचन मंगल अगर भैया राम के दिल में थोड़ा भी रहती तो एगो खबर आ गई रहती भरत चिंता मत कर हम आवतानी जब काले भर समय बा ताज कोनो सूचना के चाहिए एक मतलब कि भैया हमरा के भुला गईले आने हनुमान जी से राम जी कहता नहीं कि हनुमान एगो काम करो भाई भरत प्राण त्याग दी है काहे कि जाना बना हमार चरण पादुका ले गईले चित्रकूट में से चरण पादुका लेके गले तो कहले कि भैया अगर 14 वर्ष इंतजार करे अगर एक दिन यदि लेट हो जाई तो स्वयं अपना देह में आग लगा कर मर जाए हनुमान तू एगो काम कर चल जा अयोध्या में अब भाई भरत के प्राण बचा लो जाके कह दिया जी भैया तहार बिहने अबे करिए ये सूचना जल्दी सुनाओ ना तो भाई मर जाए तब भरत ऐसा भाई मिली ना अपने भगवान रुक जाता नहीं कहवा केमठ की यहाँ जन मलाह पार कैले रहे उ मलाह जब खेवाई ना लेलस तो कलस की मालिक खेवाई तबे ले कि जब वंश रहुआ लौटब तो एक दिन खाती गरीब के घरे रहुआ रुक जाए ओह दिन समझब जे हमार मजदूरी मिल गई और समय में रहुआ जमन कुछ दे दे अपना सिर पर हम प्रसादी जान के रख ले तब वचन भगवान ने दिल बानी 14 वर्ष में एक दिन बाँचल बा
मलाह के घरे रुक जाता नहीं, हनुमान के बुला के कहने के हनुमान तू एजी मत रुको, तू भाई भरत के प्राण बचाओ। रीड बढ़ाओ। ए हो हनुमान तू तो गुण के निधान हुआ, भरत से कही आज अयोध्या में जाई के, भैया तोहार रिपु दल के संहार के अवतार लक्ष्मण सहित सिया के। एहू जी कहे में देखिए अवतार लक्ष्मण सहित सिया के कह दियो, ई नहीं की कहत भगवान जे रामो अवतारे लक्ष्मणो अवतारे सीतू अवतारे। भैया तो हर रिपु दल के संहार के अवतार लक्ष्मण सहित सिया के, देरी जो करब प्राण जियते न पैब, प्राण के बचा खुश खबरी सुनाई के। हनुमान जी कहले कि जीव आज्ञा प्रभु। जय श्री राम। अयोध्या में उतरले हनुमान और भरत के लगे खड़ा बड़े, कहले कि धान हुआ भाई भरत, हाई भाई खाती दशा का दशा अपन बना ले बड़ा, दुनिया में ऐसा भाई केहू के ना हुई, हाई भाई खाती ना जटा हो गई बा, हाई लोग लात धक के केस पर चलता। आने भरत जी के आंख से लुर गीता जी अभी ले कोनो सूचना ना मिलल, ई रात कितना भारी हुई केंगा कोटी अभी नहीं भर के डेटवा बाई कर मत जे भैया हमर नहीं है। एक रीड बढ़ाओ। ढेर दिन से कहीं प्रतीक्षा, हनुमान जी सुनत रहे सोचत रहे कि अब प्रतीक्षा ना करे बाबू, हम कहले बने कि चीता सजा के स्वयं आग लगा के मर जाए। तो ढेर दिन ले कहीं प्रतीक्षा, इहे होता इच्छा, अब नहीं राखब परान अपना भैया भगवान के भी। अब नहीं राखब परान अपना भैया भगवान के बिना। अब जर के मर जाए। भरत जी के दशा देख के हनुमान जी रोता रहे, भैया रघुरैया बाप काहे भूलैले, बीती गईली अवधि अवधेश नहीं आइले। चौदह बरिसवा कराही अहे की दुनाही, अब नहीं राखब परान अपना भैया भगवान के बिना। अब नहीं राखब परान अपना भैया भगवान के बिना।
नहीं आइले यह बात कहले विजेंदर लिखल मानस के अंदर यह बात कहले तूफान अपना भैया भगवान के भी अब नहीं राखब परानी अपना भाई भगवान के बिना यही जी कथा रोकता नहीं भरत जी रोता रहे हनुमान जी खड़ा होकर दिखता रहे कथा रोक के ए जी रुआ के भजन सुनाए हालांकि भजने के कहे कि हमरा यादूलाल गुप्ता जी के माता के जग बा और उहे के माता ना हमनियों के उहा के माता बानी ऐसे सबकर माता माता ही है गाय के ऐसा बन के रहे के चाहे कि जेकरा दुआरा जाओ ओकरा माई के माई समझे बहन के बहन समझे भाई के भाई समझे ओकरा बेटी के बेटी समझे ओकरा गांव के अपन गांव समझे और ये बरा के कलाकार लोग के गुप्ता जी यह समझ में नहीं क्या हो ब्यास के कहता ब्यास भैया अगर बहनिया के लाइन मारता एक के जियते पिलुआ पड़ जाई आ पिलुओ परी तो एक एक हाथ के कहे कि परी मुंह में और निकली कान में है तेगो माई के नाम पर भजन बबुआ उठाओ बहुत तारा आगे चल के मिली सपनों ना देख ले ये आज कथा हमारा खाली गुप्ता जी का आदेश से कि कैसे सीता जी अयोध्या में अवतरी अयोध्या से फिर उकर वनवास होता वनवास से अवतरी तो फिर जमीन में केगा चल जाता इतने बढ़ा करो को कम मत करो बाबू कहा कि कुहा के एगो दबाव बा सौंडवा के कुहवा दाबेला अल यादूलाल गुप्ता जी को भाई बानी तीन भाई एक भाई नहीं खीना तो यादूलाल गुप्ता जी से निवेदन करब दू भाई बानी ना दोनों पतो होलो से निवेदन करब सुनतानी तो वो चाची के दोनों पतो से एक एगो निवेदन बा आ दोनों लड़का लो से कि अगर माई के आत्मा के शांति चाहता नहीं सबे तो दोनों दियादीन आपस में खूब प्रेम बना कर रहे के बाद और भाई भाई से खूब प्यार बना कर रहे के बाद ताकि माई के आत्मा के शांति मिलो यम रहनी तब वो हमार बेटा पतो प्रेम से रहले आज चली आयल बनी तो और प्रेम बढ़ा दिले बनी यह श्रद्धांजलि असली बा कि माई बाप के आत्मा के चोट ना पहुंचे पीतर लोग के चोट लग जाई तो रुआ दुनिया में कितनो कमाए रुआ आत्मा के शांति ना मिली देवता लोग खिसिया जाए और कुछ ना बिगड़ी लेकिन पीतर लोग रउरा खिलाफ हो जाई तो रउआ कबो निमन काम करे तो बाउर हो जाई ऐसे कभी नहीं के सोचे के जे माई मर गई नहीं तो बाबूजी मर गए तो भाई मर गए तो भौजाई मर गई केहू मरे वाला बाना अगर मरे वाला रही तो अपना किया शादी ब्याह में पीतर लोग के न्योता ना दिया ऐसा हमने के माई बाप बा माई बाप रही और माई बाप रहल बा जब जब परिवार के नाम लिखल जाए तब तब कागज में बोली फलाना गुप्ता के बेटा है माई के नाम फलाना देवी बाप के नाम फलाना गुप्ता तो यदि मर गए तो कागजों के जरा देव के चाहिए लेकिन रहता इतिहास रहता रामो जी चल गए तो उनकर कथा गावल जाता तका हमार राम जाना दिन के पिताजी मर गए वो दिन पर कोनो नया काम करे तो काम सफल हो जाए
खाली नाम ले ली। जब जियला में बाबूजी हमार मदद कैले, माई मदद कैले, तब मरला पका उ भूत बन के आके हमर बिगाड़ दी। ऐसे कभी भी माई बाप के भूत पिचास मत कहीं, उ लोग पितर और पितर देवता के कहल जाला। अरे के ये मारे लाटाकी किया रे विधना रे कमन भैया मिले बोला ए बाबू अब से कह दी एक आर पे सुने खूब बढ़िया यूट्यूब पर चढ़ाओ के बा। इस सालों भर के गाना बजाना होता है, एक दिन के ना। जब एक के लगाए तबे लोग सुनिए से कोई भागी होगी ना। बिने वीडियो फिल्म एक आर पे दिलवानी बाबू को शुभकामना बा। अरे विधना रे कमन भैया वेले बोलावे कुछ लेके नहीं माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई भाई हो। राम जी जनमियर दिहाले ब्रह्मा जी मारे लेटाकी तारे खाती खान सर बानी ऊपर वाला जन्म न उकरा के देवाल करी। राम जी जनमिया रे दिहाले ब्रह्मा जी मारे लेटाकी किया रे विधना रे जब भैया विधना रे जब भैया मेले बोलावे कवना नगरिया बा कवन
हो ए सखी है कैसे जई बनाना जाने रे डगरिया और का माई बाप आरे घेरल रे बाड़े जड़ी बूटी दे तारे बाड़े माता पिता घेरल रे बालो जड़ी बूटी दे तारे बालो माता पिता घेरल रे बालो सभे घेर के बैठला अरे विधना रे उड़ाता सुगनमा के हुना देखेला रे विधना रे उड़ता सुगनमा के हुना देखेला बबुआ उड़ाला उड़ाला रे सुगना गैल जम पुरवाए रामा प्राण जब गुप्ता जी में से निकलेला चाहे लाना में से निकले के कहे कि अब ऐसा मकान मिली ना ऐसे आदमी के जब मरे के बेरा शेष सैया दिया जाला तर वह देखे आंख से आंसू गिरेला ओबरा दिमाग भी हर ले ले मुंह से बोली भी छीन ले ले कान से सुनाला ना अब मुंह से कहाला ना वही जी खड़ा होके लागे ले हिसाब किताब करे तो हमनी के खाली रू आई आवेला तो लोग कहले जे माया घेरता है माया घेरता माया नइखे घेरत उ मलिकवा खड़ा बा देख के डर लगता है जे छोड़ी ना उड़ला उड़ला रे सुगमा कैला जामा पुरवाए उड़ के गइल बा आ घूम घूम देखता अरे विधना रे घूमी घूमी पिंजरा निहार किया रे विधना रे घूमी घूमी पिंजरा निहार
प्यारे मन सीताराम ताकत पिजरा के तरफ आलोक चीता पर धैले बा सुगवा ताकत ओही तो पिजरा वाये रामा बड़ा सुख कोई नहीं हो वही ता पिजरा वाये रामा बड़ा सुख कोई हो किया रे विधना रे शेहरे पिजरा योगिया लागल गोलनीर गुणवाए रामा किया रे विधना रे गाई गाई संत के समझावे ले सुगा उड़ गई हो पिया पिया रोट तेरे रोटते पियर भैल देहिया रे सखिया रे सखिया रे आरे पिया माँ तला बाबा के यार पिया माँ तला बाबा के यार तो धोखा दे भगले रे सखिया पिया माँ तला बाबा के यार तो दागा दे के भगले रे सखिया बाबा के यार धोखा दे के भगले दागा दे के भगले धोखा दे के भगले रे सखिया एने देखो एगो तार परदादा आ गइले ए खुश रहो का नाम हो शिवम गुप्ता प्रियम गुप्ता श्रीओम अरे क्या नाम है प्रणाम करता नहीं श्रीओम तहर नाम भाई दादा असली भगवान के हे रूप न हो इनकरा का टेंशन बजे गेहूं होई कि ना हो इनकरा जौन चाही जाना बेरा वो कहीं से चाही खूब पढ़े के बा लिखे के बा ठीक ना सुबह में जागे के बाद मम्मी पापा के प्रणाम करे के बाद स्कूल जाए के बाद फिर आवे के बाद भोजन करके अब बैठ के फिर पढ़े के ठीक नो इतना नियमावली करी।